आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। ससुरा तू गइलु जब से ससुरा तू गइलु जब से ससुरा तू गइलु जब से सही परेशानी वीडियो कॉल करके देखा जा वीडियो कॉल करके देखा जा फसरी लगावता कॉल करके देखो जान फसरी लगावता ससुरा तू गइलु जब से ससुरा तू गइलु जब से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। तू दिलवा हमर दुखइलु दोसरा के घरवा गइलु मरेला हमरा के तू मजबूर कइलु तू दिलवा हमर दुखइलु दोसरा के घरवा गइलु मरेला हमरा के तुम जबूर कइलु पियावा के सनवा जाके काटो तबार जानी वीडियो कॉल करके देखो जा वीडियो कॉल करके देखो जा फसरी लगावता कॉल करके देखो जान फसरी लगावता। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तोहरा खातिर तू दोसरा के भइलु संजय शराब संगवा तू ससुरा में गइलु तोहरा खातिर तू दोसरा के भइलु संजय शराब संगवा तू ससुरा में गइलु आके लसे जरई हो कह राहुल राजधानी वीडियो कॉल करके देखो जा वीडियो कॉल करके देखो जा फसरी लगावता वीडियो कॉल करके देखो जान फसरी लगावता। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।